हिकु ॻाल्हि चवां? हाँ चो। अॼु तूं ॾाढी प्यारी थी लॻी। रुगो अॼु में न? छो न, अॻु में, पर अॼु कुझु वधीक। पर मूंखे त तूं हमेशह ईअं ई नज़र आयो आहे, न कॾहिं घटि न कॾहिं वधीक। मूंखे तूं सदाईं तमामु तमामु घणो प्यारो लॻंदो आहे। पर इहा ॻाल्हि चवण जी त न हूंदी आहे न, इहा त सम्झण ऐं महसूस करण जी। वाकई तूं सही थी चईं। सरकार सरकार ॿाहिरि पुलिस वारा आहिनि। हिन में एतिरो परेशान थियण जी कहिड़ी ॻाल्हि आहे? पर सरकार काफ़ी ॼणा आहिनि। अचनि भले। मां सीआईए इंस्पेक्टर नवाब आहियां। मां अमजद आहियां। हुकुम कयो, मां तव्हांजी कहिड़ी ख़िदमत करे सघां थो? मां रईस लखमीर ख़ान ऐं उनजे गार्ड हाशिम खे गिरफ़्तार करण आयो आहियां। हीअ उन्हनि जी गिरफ़्तारी जा वारंट आहिनि। कोड़े खान ऐं मर्डर केस में? जी। पर इंस्पेक्टर साहब, बाबा ऐं हाशिम त कराची वियल आहिनि। अमजद साहब, माफ़ कजो, असांखे हवेली जी बि तलाशी वठणी पवंदी। हा हा भले। मिस नायला, यस सर। तव्हां अंदरि हवेली जी तलाशी वठी ठीक। हलो। औरतन का सिवाय कोप को नहीं। Are you sure? Yes sir. अमजद साहब, माफ़ कजो, असां तव्हांखे बेमहली तकलीफ़ दी। न न साईं, अहिड़ी का ॻाल्हि कान्हे। चङो, हाणे मां इजाज़त। ओके ओके। छोरा काॾे मरी वियो, टेलीफोन जी घंटी थी वॼे, को खणे बि कोन थो। हलो बाबा साईं, मां अमजद पियो ॻाल्हायां। हा पुट, ख़ैर त आहे, ॿुधाए। बाबा साईं, हींअर सीआईए पुलिस तव्हांखे हाशिम खे गिरफ़्तार करण लाइ आई हुई। मूंखे हाशिम खे? आख़िर छो? कोड़े खान मर्डर केस में बाबा साईं। अच्छा अच्छा, इहा ॻाल्हि आहे। पोइ तो छा चयो? मां चयोमांसि तव्हां ॿई कराची वियल आहियो। अड़े तूं आख़िर सुधरंदे कॾहिं? हा, तूं सुधरंदे कॾहिं? लंडन मां एतिरियूं डिग्रियूं वठी आहीं त बि तोखे अकुल जो ज़रो बि कोन आयो। छो बाबा साईं, मूंखां ग़लती थी छा? अड़े त पुलिस खे ॿुधायो आहे त बाबो ऐं हाशू कराची वेठा आहिनि, उतां वञी असांखे गिरफ़्तार कनि। हा, तुंहिंजो दिमाग़ ख़राबु आहे। माण्हू चवंदो आहे त बाबो हिते कोन्हे, अलाए काॾे हलियो वियो आहे। सफ़ा को जाहिल आहीं। सॉरी बाबा साईं। ॿियो कुझु त कोन चयो नी? न, ॿियो त कुझु कोन चयोमांनि, बाक़ी हवेली जी तलाशी वरिताऊं। छा छा बकवास पियो करी? तलाशी? अड़े तो हुनखे मुंहं ते मोचड़ो कोन आयो? बाबा साईं, तलाशी लाइ लेडी पुलिस आई हुई। सफ़ा को बेवकूफ़ आहे। लेडी पुलिस हुजे या मूफ़ा, लेडी पुलिस हुजे या मर्दानी पुलिस, पुलिस पुलिस चइबी आहे। नकली कपराए छॾी। अड़े कोन फोन। अच्छा तो ख़ैर त आहे न। इहो सीआईए पुलिस ॻोठ वई तोखे मूंखे गिरफ़्तार करण लाइ कोड़े वारे केस में। पोइ त छा थींदो? अड़े साहु न वञई, साहु न वञई। केतिरा दफ़ा मूं तोखे सम्झायो आहे त मुंहिंजे साम्हूं टिजंदो न कर। टिजण माण्हू खे ज़हर लॻंदा आहिनि। सरकार पुलिस सिर थो वञेसि। बेल बिफोर अरेस्ट कराए था वठूं। उथी हल, तयारी करे वठ। निसार जहिड़ी झिरकियूं कई वण ते वेठियूं उॾरी बि वयूं। सम्झंदो हूंदो त मूंखे ॾाढो आसानी सां गिरफ़्तार कंदो। जल्दी तयार थी वठिजांइ।
कंहिंजी तलाशी वठण आयो हुई? चवंदा आहिनि त अलाह जी लठ बेआवाज़ थींदी आहे। इहा पुलिस बाबे ऐं हाशो खे गिरफ़्तार करण आई हुई। पर छो? तुंहिंजे बेगुनाह पीउ जे क़त्ल जे केस में। बाबे जे क़त्ल जे केस में? चइबो त ते निसार वाकई रेस ते केस कयो आहे। मां त पाण खे सख़्तीअ सां लेंदे रहियो आहियां त मां हिकु अहिड़े पीउ जो पुटु आहियां जेको बेगुनाह ऐं मासूम माण्हुनि जो कातिल आहे। इहो सिर्फ़ उन्हनि माण्हुनि जो कातिल न आहे, पर उन्हनि जे मासूम उभरंदड़ जज़्बनि ऐं ख़्वाहिशुनि जो बि कातिल आहे। मूंखे त बाबे खां नफ़रत थियण लॻी आहे। मूंखे सम्झ में नथो अचे त मां छा कयां। बेशक तोखे रेस खां नफ़रत थियण लॻी हूंदी, पर तुंहिंजो को बि उभारो कदम तुंहिंजे लाइ हानिकार साबित थी सघे थो, छो त रेस जी हेॾी सारी मिल्कियत जो तूं अकेलो वारिस आहीं। न खपे मूंखे अहिड़ी मिल्कियत जंहिंजी पाई पाईअ में मासूम मिसकीन माण्हुनि जो खून शामिल हुजे। मूंखे नफ़रत आहे अहिड़ी मिल्कियत खां, ऐं मूंसां वरी इहा ॻाल्हि न कजो। ठीकु आहे, कान कंदो। भला तो ज़ेब लाइ कुझु सोचियो आहे? हुन वेचारी जी हालत ॾींहों ॾींहुं बदतर थींदी थी वञे। भला आख़िर हुन मासूम रेस जो कहिड़ो ॾोह कयो आहे? मां जल्दी ज़ेब जी ज़िंदगी जो फ़ैसिलो करे छॾींदुसि। अमजद, ज़ुल्म जी इंतहा थी चुकी आहे ऐं हाणे हुनजो ज़वाल थियणु घुरिजे। अधो निसार ॾिस कीअं न पाण सां ऐं बाबे सां थियल ज़्यादती जो हक़ हिसाब वठणु आयो आहे, ऐं तोखे बि पंहिंजे पीउ खां हक़ हिसाब वठणो पवंदो। हा, तव्हां ॿी ॻाल्हि ॿुधी आहे? कहिड़ी? तव्हांजो भाउ निसार ASP थी वियो आहे। अधो निसार ASP थी वियो आहे? हा, हुन CS जो इम्तिहान पास कयो आहे ऐं हुनखे पुलिस डिपार्टमेंट में रखियो वियो आहे। वाह मुंहिंजा मालिक वाह, बेशक तूं बेवाहनि जो मददगार ऐं हामी आहीं। यार जहांगीर, इहे निसार जा थोरा चाबा जो पुलिस जा गार्ड ॾेई छॾिया अथई, न त हुन ॾींहुं त लक्ष्मीर मूंखे वाकई मारे विझे। हा जया साईं, 24 कलाक घर जे ॿाहिरां गार्ड बीठल रहंदा। सुठो थियो तव्हांखे निसार प्रोटेक्शन ॾेई वियो। हा यार, मुड़ुसु मिड़े ख़ाशो थो लॻे। सभु ॻाल्हियूं सोन, पर चांहि जी बाड़ लॻी आहे। चङो तूं वेह त मां चांहि ठाहे थो अचां। हूअं बि मुंहिंजे ख़्याल में मुंहिंजो ई वारो आहे चांहि ठाहिण जो। जी जी, पोइ नेकी जे कम में देरि छो? हाज़िर साईं। चोरवण की कोशिश कई तो बताओ किथे बताओ। बकवास न कर, ॿुधाए मेहताब किथे आहे? का ख़बर कान्हे। ॿुधाए तो या हाणे गोली कुत्ता वरत कोन छुटी। ॿुधाए। खबरदार गड़ी कर। साईं तो हाणे छॾियो। सॉरी साईं, असांजे अचण में कुछ देर थी वई। दरअसल हिन जा ॿ साथी ॿाहिरि बीठा हुआ, उन्हनि खे काबू करण में कुछ वक़्तु लॻी वियो। साईं, हाणे वधीक असां लाइ कहिड़ो हुकुम आहे? हिनखे पुलिस जे हवाले करे FIR कटराइणी आहे। ऐं जहांगीर, तूं हिननि सां गॾु वञ ऐं FIR में साफ़ साफ़ लिखाइजे त असां ते इहो कातिलाना हमिलो लक्ष्मीर ख़ान करायो आहे। जी जया साईं। अॼु बि तुंहिंजो पालतू कुत्तो मूंखे मारण में नाकाम पियो आहे
ऐं तुंहिंजे लाइ इतला आहे त तुंहिंजो वो पालतू कुत्तो गिरफ़्तार थी चुको आहे। कंडा थी वही है, न खाए थी न पिए थी, हाणे त हॾनि जो पिंजरो थी वही है। वो मरी वई तो मां बे औलाद थी वेतीस। खुदा जे वास्ते मुझी दियड़े के उदाए खुआ का बचाए, खाम खामू साइड ची मरी ने दिए बा। अमजद, असा कैदियाणिन जी तो में हज़ारे उम्मीदूं आहिनि। तो पंहिंजे पीउ जा सभु करतूत ॿुधा ऐं ॾिठा आहिनि। तूं गुज़री वयलनि लाइ त कुझु नथो करे सघीं, पर जेके बचिया आहिनि उन्हनि लाइ त कुझु कर। देब मौत के इंतजार जूं घड़ियूं गुज़ारे रही है। वो हरू भरू रेस जी बेबुनियाद हथ ठोकन रस्मों जे भर चढ़ी वेंदी। तो पोइ इहे बगावत लाइ मुनासिब वक्त आहे, हिम्मत कर। जेकॾहिं तूं असां खे ॾियण लाइ कुझु न करे, यादि रख, तूं पाण खे कॾहिं बि माफ़ न करे सघंदे। खबर अथव तो मुझे ये हाल छो थिया आहिनि? बाबा मूंखे मारणु चाहे थो, बाबा मुंहिंजो साह कढणु चाहे थो। अदा मां मरण नथी चाहियां। खुशियां तरसंदी हली हुई, पर मां मरण नथी चाहियां। चो वेहो। अमा ही तो चश्मो ठही आयो है, भाई ॾिसो। हे सदको वञे पुट, अला हयाती ॾींदई अबा। तो ॾिस पुट कीअं थो लॻे? सुठो थो लॻे, हा न अमी? हा पुट। अमी तव्हां सां मूंखे हिकु ख़ासि ॻाल्हि करणी आहे। कहिड़ी ॻाल्हि पुट? पहिरियां मूं सोचियो त मां सिर्फ़ु ज़ेब जे हक़नि बख़्शाइण जी मुखालफ़त कंदुसि, पर हाणे मूं हिकु ॿियो फ़ैसिलो कयो आहे। हिकिड़ो ॿियो फ़ैसिलो कयो पुट? अमा मूं फ़ैसिलो कयो आहे त मां ज़ेब जी शादी कराए छॾियां। मां चवां न पई त अमजद मुंहिंजो पुटु आहे। पाणी पीउ सां मुड़ुसु माण्हू बि मोह ॾींदो, थी न साॻी ॻाल्हि।
पुट तो मुते लखन जो एहसान कयो है को सगो बाप पंहिंजी भेण ते अहिड़ो एहसान न करे पुट तो इहो फ़ैसिलो करे पंहिंजो पाण खे हमेशह लाइ बुलंद करे छॾियो ना मां न ज़ेबा मुंहिंजी सॻी भेण आहे ऐं हुन लाइ मुंहिंजी जान बि हाज़िर आहे हू मुंहिंजी इज़त आहे मुंहिंजो मान आहे अरे पुट अलाह ख़ुशि रखंदई शल कोसो वाह न लॻे अच्छा मां तव्हां जहांगीर मिठीअ में ख़ुशि था आहियो न हा हा पुट जहांगीर ॾाढो लाइक़ु छोकिरो आहे असांखे वरी अहिड़ो रिश्तो किथां मिलंदो त पोइ ठीकु आहे तव्हां शादीअ जी तयारी शुरू कयो पुट तूं रेस खे मौत ॾेई वेंदे न जेब जी शादी रेस बर्दाश्त ई न करे सघंदो हू त सफ़ा मच्छरजी पवंदो तव्हां हिन ॻाल्हि खां छुटल आहियो तव्हां शादीअ जी तयारी शुरू कयो ऐं हा मूंखे ज़रूरी सामान जी लिस्ट ठाहे ॾिजो त जीअं मां उहो सामान जल्दी घुराए सघां न न तूं जल्दी सां लिस्ट तयारु करे वठ तोखे मूंखां वधीक ख़बर हूंदी ऐं हा अमी कंहिं एतमाद जो की ज़ाइफ़ा जे ज़रिए चाची रसूल बख़्श खे घुराए वठिजो त जीअं मां हुनखे पंहिंजो फ़ैसिलो ॿुधाए सघां पुट इहो कमु तूं पाण करी हा त सुठो न अमी न मूं वटि को एतमाद वारो माण्हू कोन्हे तव्हां ईअं कयो मासी सफ़ूरा खे मोकिले छॾियो ऐं हा मां इहा शादी बाबा जे अचण खां पहिरियां कराइण थो चाहियां हा पुट थियणो बि ईअं ई घुरिजे तूं का गणती न कर असां इहो सभु इंतज़ाम करे थी वठूं बसि पोइ ठीकु आहे कुछ बकियाई हाँ सर तव्हां पाण इकरार करायो इज़ा अचे थो न तो जिन ते ज़ुल्म कया आहिनि शायदि उन्हनि जी तकलीफ़ जो अहसासु तोखे हाणे थी वियो हूंदो ॿुधाए त तो छा छा कयो आहे ॿुधाए ॾाढा गुनाह कया आहिनि मूं डॉक्टर आफ्ताब ते फायरिंग कई मूं महताब ख़ान ते कातिलानो हमलो कयो आहे सरकार तूं लखमीअ जो चमचो हाशू आहीं न जी सरकार पोइ घणो कुझु भुलिजी रहियो आहीं यादि कर तो लखमीअ जे चवण ते ॻोठ में कोड़े नाले शख़्स खे खून कयो हुयो यादि कर सरकार मूं कोड़े खान खे कोन मारियो हो सरकार ॿुधाए त पोइ कंहिं मारियो हुनखे सरकार मूंखे ख़बर कोन्हे बकवास न कर तो ई बाबा खे मारियो हुयो तूं मूंखे सुञाणी थो मां केरु आहियां मां कोड़े खान जो पुटु निसार आहियां अखियूं फाड़े ॾिस हा साईं मां तव्हांखे सुञाणता निसार आहियो मां हाणे तुंहिंजे लखमीर जो मौत बणिजी आयो आहियां ॾिसां त तोखे पाण खे लखमीर कीअं थो बचाए नवाब कोई साॻियो शख़्स आहे जंहिं मुंहिंजे पीउ खे बेगुनाह क़त्ल कयो हुयो हे ईअं कोन मञींदो हिनखे एतिरो मारियो जो हिनजे दोस्त जी बूटी बूटी बाबा जे कातिल हुजण जो इक़रार करे वठी वञो वठी हलो हिनखे मञराए अदालत में पेश करे हिनजो बयान रिकॉर्ड करायो इहो कमु जल्दी थियणु घुरिजे यस सर चाचा साईं काॾे हलिया विया हो मां त तव्हांखे ॻोल्हे ॻोल्हे अधमो थी पियो हुउसि छो ख़ैर त आहे बाबे साईं जो न्यापो आयो आहे तव्हांखे मूंखे जल्दी अचण जो ताक़ीद कयो अथई पर छो उन माण्हू वधीक त को बि तफ़सील कोन ॿुधायो बसि चई त जल्दी ॻोठ पहुचो अलाह ख़ैर करे जल्दीअ जो न्यापो चाचा साईं जल्दी कयो मां त सम्झां थो ज़रूरु का ख़ासि ॻाल्हि आहे पर यार तूं फोन करे पुछा करे वठीस चाचा साईं तव्हांखे वेसर जो मर्द सवायो थींदो पियो वञे ॻोठ जी फोन ख़राब जो आहे ऐं थी सघे थो त इहा ॻाल्हि फोन ते करण जहिड़ी न हुजे तॾहिं त माण्हू मोकिलियो अथई अच्छा पोइ ईअं करिजो मूं वारा कपिड़ा पाण वारी बैग में विझ ज़रूरु ॿी बैग छो खणी ठीकु आहे पर जल्दी कयो चाचा साईं अचो सरकार पुलिस आहे केतिरा दफ़ा चयो त मां त वाक़ा कंदो न ईंदो कर मुंहिंजी ॻाल्हि दिमाग़ में कोन थी वई खबरदार चल पंहिंजे सम्झनि खे पढ़
बेल बिफोर अरेस्ट? इन जो मतलब तो हिन दफ़े मुंहिंजे हथनि मां निकिरी वई, पर तूं केसिताईं मूंखां बचंदे? बकवास न कर, हल। Behave yourself. या गिट मिट मूंखे समझ में कोन थी अचे। 50 फीसदी खीसे में रखो ऐं हल। तूं मुंहिंजी बेइज़ती करे रहियो आहीं। इज्जत वारनि जी थींदी आहे। तूं खणी आसमान ते पहुची वञ, पर रहंदे उन लालची कौड़े जो पुट। मूंखे सख़्ती करण ते मजबूर न कर। असां पुलिस खे ॾींहं जा तारा बि ॾेखारण ईंदा आहिनि। ॾींहं जा तारा त पुणे वांगुरु मां तोखे ॾेखारींदुसि। शुक्र कर जो वर्दी करे छॾे ॾिनो तमई। सर मूंखे इजाज़त ॾियो तमाम। नो मिस्टर नवाब, अहिड़ा माण्हू तरक़ीअ जे आसमान ते पुॼण खां पोइ बि जहालत में गतल रहंदा आहिनि। यादि रख लक्ष्मी रख, मां तुंहिंजो मौत आहियां। अॼु न त सुभाणे लुकमो ज़रूर बणाईंदोसीं। अचो। आयो हो वर्दी पाए ऑफिसर बणजी मुझे गिरफ्तार कर। झिरकी थी चए वण खे काबू थी जाए विहाए। सूचना केतिरा ई आया केतिरा ई विया। मुबारक खैर सर पुत्र मुबारक हो खैर सुठो तव्हांखे मुबारक हो। राजा खान मुबारक हो जी। खैर अमीर केर आयो आहे? तो मेहताब मुझो नंढो भाउ, मुझो प्यारो ॾेर। हाँ भाजाई, तव्हांजो बदनसीब ॾेर मेहताब खान। अदा हिन कैद में असांखे अकेलो छॾे काॾे हलियो वियो आहे? बस भाजाई, नसीबनि जा धिका आहिनि। न त तव्हां खां ई पंहिंजे बचड़नि खां केरु परे रहंदो? हाँ अदा लाल, हे तो मेहताब आहे, असांजो ॾेर, जंहिंजो मां तोसां ॻाल्हियूं कंदी हुअसि। अदा भली करे भाजाई ख़ैर हूंदो। खुश आयो न? अदा कब्र में दफन थियल लाश खां पुछो था साह खणो था या न? बस भाजाई। भाजाई तव्हां चाचे उस्मान जी धीउ लाल आयो न? हाँ अदा वही बदनसीब लाल। अदा वालेकुम अस्सलाम। तव्हां यकीनन मुंहिंजी नंढी भाजाई मारवी आहियो। जी तव्हांजो भाउ एसपी निसार मुंहिंजो दोस्त आहे। हाँ अदा छो न हूंदो, हिकिड़े ई नांग जा जो ॾंगे लहियो। सच था चओ भाजाई। भाजाई असांखे इजाज़त ॾियो त रस्म अदा कयूं। बिस्मिल्लाह अदा बिस्मिल्लाह। पुट अमजद इहो सोटो रसूल बशकी ऐं पुट जहांगीर खे त वठी आ। अच्छा अचो अदा। हलो अमाइश सदाई सुखी हुई, सदाई आबाद हुई, जान को तौबा न लगे।
तुझा नसीब असां सभिनि खां चङा जो हिन क़ैद मां पंहिंजे वारे जी वॾी बरसी गुज़री पई वञे। तूं हिन हवेलीअ जी पहिरीं नींगरी आहीं जंहिंजा पेर ॿाहिरि पिया निकिरनि। धीअ शल आबाद रही, शल सदाईं सुखी रही। भेण मूं पंहिंजो वाइदो पूरो कयो, तोखे लाल कुंवार बणाए हिन हवेलीअ मां हिकु नई ज़िंदगी सफ़र ते रवानो करे वियो आहियां। जेकॾहिं मूंखां का कोताही थी हुजे त मूंखे माफ़ करे छॾिजांइ। विश यू द बेस्ट ऑफ लक। भॼाई भला हाणे इजाज़त ॾियो। चङो अब्बा, हाणे अलाह खे पतो। हलो अब्बा ॿार त सही। हिकिड़ी धीअड़ी त ज़ालिम जे ज़ुल्म जे वर चढ़ी वई, हिकिड़ी त हथनि ते मेंदी लाथी, हिकिड़ी त सेज ते वेठी। भला करे सदाईं सुखी हुजे पंहिंजे घर में। सरकार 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 छा आहे? छा त मथो ख़राब थियो थी? हाँ सुबुह कोन थे यार? अरे तूं त ॻोठ वियल आहीं, तूं हिते वरी कीअं आयो? सरकार बसि ॻाल्हि अहिड़ी हुई तॾहिं अचिणो थियो। सरकार ॻाल्हि अहिड़ी हुई, छा थियो आहे? बकु खणी। सरकार ख़ौफ़ थो थिए त किथे तव्हां नाराज़ न थी पओ। अरे वरी कहिड़ो कारो मुंहुं कयो थी? जल्दी ॿुधाए त दोॾा न कढाए। सरकार रे सम्झ ज़ेब जी दीदी शादी कराए छॾी। सरकार छा बकवास थो करी? सरकार शादी कराए छॾी। न न न यो कूड़ा है, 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 यो सरकार पुट ही आहे तव्हांजो नंढड़ो नंढड़ो प्यारो प्यारो घर। हा पुट, ही घर तुंहिंजे ख्वाबनि जी ताबीर आहे। तूं हिते आज़ाद आहीं, हितां जी हर शइ तुंहिंजी आहे। पुट ईअं सम्झ त ही घर हिकिड़ो नंढड़ो मुल्क आहे ऐं तूं हिन मुल्क जी राणी आहीं। पुट हिते तोखे कंहिंखां बि ॾियण जी ज़रूरत कोन्हे। हिते को बि तुंहिंजो वार विंगो नथो करे सघे। मुंहिंजा माण्हू राति ॾींहुं तव्हांजे घर जी चौकी ॾींदा। मतां तूं पाण खे हिते अकेलो महसूसु करीं। जहांगीर ऐं महताब तो वटि आहिनि, उहे तोखे अकेलाई महसूसु करणु कोन ॾींदा। हा हा पुट, तूं हिते कंहिं बि क़िस्म जो उल्को न कजांइ। असां सभु तोसां गॾु आहियूं। मतां तोखे पीउ जो ख़ौफ़ हुजे, हिते तोखे हू पहुची बि कोन सघंदो।
कीअं थो लॻे तोखे घर? सुठो। रुगो सुठो या तमामु सुठो? यार जहांगीर तूं बि चरियो आहे। ज़िद वीचारीअ केतिरनि सालनि खां पोइ हिन खुलियल फिज़ा में साह खयो आहे ऐं मथां वरी तूं सुवालनि जी भरमार करे ॾिनी अथसि। चाचा साईं ॻाल्हायां थो जीअं फ्री थिए। यार हींअर ई फ्री थियण लाइ हयाती पई अथव पूरी। हा चाचा यार भला रुगो ॻाल्हियूं कंदो, खाइण पीअण जो बंदोबस्त बि कंदो। बाबा साईं मूं ड्राइवर खे चयो आहे मानी वठी अचण वारो। हाँ यार ॾाढी बुख लॻी आहे। आफी हाणे पुट लापरवाही न कजे। ॿाहिरि निकिरी न त ओसे पासे ॾिसी पोइ वञे। ॾिस पुट हाणे बि ख़्वाह मूंखां केॾी न कसणी कटी अथई। मीन जो मतिलबु तव्हां मूंखे ज़ुल्म ऐं ज़्यादतियुनि ख़िलाफ़ आवाज़ उथारण खां रोकियो थियो? तूं सियाणो सेबतो आहीं। छा अहिड़ो माण्हू अक़लमंद चवराईंदो जेको हिकु मुसलह शख़्स सां हथें ख़ाली विड़े? असां पुट हिते हथे ख़ाली आहियूं। न ज़ालिम शख़्स सां असां पुॼी कोन सघंदासीं। पर अम्मी मां कीअं चुप रहां? बाबा ऐं तव्हां ते थियल ज़्यादतियुनि जे वेह जो प्यालो खा पीतो नथो थिए। आख़िर मां हिन दुनिया जो रहवासी आहियां, मूंखे बि के हक़ हासिल आहिनि। बाबा ऐं तव्हां ते थियल ज़ुल्म विसारे वेही रहां? न न इहो कोन थींदो। जेको तूं मुंहिंजे सम्झाइण खे अहमियत बि नथो ॾी, छा सिर्फ़ु अम्मी चवण जे हद ताईं मां तूं मञी? जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे त पोइ मां तव्हां वटि छो रही पई आहियां। मां बि हली थी वञा अबूअ वारनि वटि, पोइ जेको वणे सो कजांइ। अम्मी हा चओ, अञा का कसर रहिजी वई थिए छा? अम्मी नाराज़ थी वियो। माफ़ छा कयां, जज़्बात खे काबू रखी नथो सघां। पर अॻिते जीअं तव्हां चवंदो तीअं कंदुसि। Congratulations, doctor. Congratulations. Welcome to home. थैंक यू अंकल, थैंक यू। आप वेलकम बैक टू योर होम। तो के सेहत भी मुबारक हुजे। थैंक यू वेरी मच। दादी तव्हांखे बि आफ्ताब तंदुरुस्ती मुबारक हुजे। महिरबानी अदा, महिरबानी। अदा तव्हां वियो त मां तव्हांजे लाइ चांहि थी ठाहे अचां।